Akarshan Films present म्यूजिक बाय प्रेम गोपाल। केहू न रोके बोले तो ठोके पड़ जाला सबका भारी हो। केहू न रोके बोले तो ठोके पड़ जाला सबका भारी हो। नरकटिया कुछ होवे रंगदार एकरे चले रंगदारी हो। नरकटिया कुछ होवे रंगदार एकरे चले रंगदारी हो। साथी सतबरिया में होला रोज कांड हो। जाने की चेंगावना के लइका 1200 बरांड हो। हाँ मठे मझरिया बरगा जावा में होला रोज कांड हो। अजुआ सुगवली से मारा के लइका बरांड हो। अरे सबके हो डरे बोले न कुछ होला ई हमारा मारी हो। सबके हो डरे बोले न कुछ होला ई हमारा मारी हो। नरकटिया कुछ होवे रंगदारी एकरे चले रंगदारी हो। नरकटिया कुछ होवे रंगदारी एकरे चले रंगदारी हो। गोखुलाया मथुरा के गरम रहे माथा। चांदपुर जमुनिया के लइका लेके घूमे काटा। हाँ सिकेटा बेयासपुर के गरम रहे माथा। पीपारा पुरैया के लइका लेके घूमे काटा। रहमत राजा अंकित राज रहत एकरे आभारी बा। गोलू संजीव अनुराग भाई रहत एकरे आभारी बा। नरकटिया कुछ होवे रंगदारी एकरे चलत रंगदारी बा। नरकटिया कुछ होवे रंगदारी एकरे चलत रंगदारी बा। रिया रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज।